प्यारी ले लो मजा, प्यारी ले लो मजा, जो जीवन हंस के गुजार लो। हाँ, प्यारी ले लो मजा, जो जीवन हंस के गुजार लो। लेकिन सुनो तो। लाओ। सो मोरे प्यारे पिया, ए मोरे प्यारे पिया, मोरे प्यारे पिया, मोरे राजा पिया, ए ले लो मजा जिंदगी के, ए मोरे प्यारे पिया, ले लो मजा जिंदगी के। हम जा कह रहे। का कह रहे? भौंरा बन के मजा उड़ा लो। क्या बात है। अरे भौंरा बन के मजा उड़ा लो, जे दिन मिलवे नैया रे। भौंरा बन के मजा उड़ा लो, जे दिन मिलवे नैया रे। हाँ। लेकिन सुनो तो, के भौंरा बगिया में मन्ना कली रस ले ले जावे रे। के भौंरा बगिया में मन्ना कली रस ले ले जावे रे। ए भरोसे जीवन के, ए भरोसे, ए भरोसे, ए भरोसे जा जीवन के, नैया मजा ले लो यार। भरोसे जीवन के, नैया मजा ले लो। ए हम भौंरा बने, ए हम भौंरा बने, हम भौंरा बने, हम भौंरा बने, हम भौंरा, ए हम भौंरा बने, भौंरा बने, तुम सो बनो फूल बगिया। ए हम भौंरा बने, गोरी बनो रे फूल बगिया। वाह रे भौंरा। जा कह रहे, इधर काहे आ रहे, इधर चले जाते। अरे उन रही कि ये फूल बगिया बन रही। आहा, खा ले लड़का धरे हैं। लेकिन सुनो। हाँ। काहे? ए गेंदा के तो फूल, ए गेंदा के तो फूल, गेंदा के तो फूल, गेंदा के तो फूल, ए देवर के उठा लो चाय बैठ के, ए गेंदा के तो फूल, देवर के उठा लो चाय बैठ के। लेकिन सुनो तो, हमारी सुन लो। हाँ। ई की आदत कितनी बेकार लग रही हमें। बहुत बेकार। हाँ। काहे? बहुत बेकार। हाँ। ई छेला को नैया ठिकाना। इसको कोई ठिकाना नहीं जो का करे कर दे। काहे? ई छेला को नैया ठिकाना, हमें नहीं जाने खेलानो। छेला को नैया ठिकाना, हमें नहीं जाने खेलानो। लेकिन हाँ। ए मैं हूँ लम्बरदार, लम्बे चौड़े कारोबार है। अरे लम्बरदार। अरे ओ चंपा, थोड़ी नजरें मिलाए ले, थोड़ी कमर हिलाए ले। क्या बात है। उठा ले रे चंपा। ए! अरे मैं हूँ लम्बरदार, लम्बे चौड़े कारोबार है। जब हमारी डकैती रही तो सबने सुनी हुई है ना? सुनी ना? हल्ला करके ताली बजाओ। ए मैं हूँ लम्बरदार, लम्बे चौड़े कारोबार है। और जे सब हमारे लम्बरदार हैं बैठे। हाँ। अरे मैं हूँ लम्बरदार, लम्बे चौड़े कारोबार है। ओ मोरे नातेदार केऊ बैठे थानेदार है। दिखाई से करवा। बारे, जो थानेदार। का दरोगा जी, जा गलत है कि उसी लाए? इतनी सी है तुम्हारी बंदूक, इतनी सी। नोट तो दमदार है। तुम्हारी फट दे छाती। हाँ। हाँ। ई चक्कर में रह गयो कि डुप्लीकेट आ। छाती फटक रही है। सो मैं हूँ लम्बरदार, लम्बे चौड़े कारोबार है। मोरे नातेदार केऊ बैठे थानेदार है। सो घर में से खिंचवा ले हो। और जो जो लम्बरदार हैं, हमारी आगे की लाइन सबको गाओ ने। के घर में से खिंचवा ले हो, तुम्हें बेगम बने हो, तुम्हें बेगम बने हो, ए तुम्हें बेगम बने हो, अरा रा रा रे, तुम्हें बेगम बने हो, अरा रा रा रे, तुम्हें बेगम बने हो। हाँ। लेकिन सुनो, सुनाओ। दिखाई सकल हो लम्बरदार। काहे? लम्बरदार है। ए तू है लम्बरदार, मोरा भैया जागीरदार है। वो है भैया? जागीरदार। जागीरदार? हाँ। तुम्हारा भैया? हाँ, हमारा भैया। जागीरदार नहीं है, चौकीदारा है। हट। चौकीदार नहीं है, हम बताए चौकीदार को है, सुनो। हाँ। ए तू है लम्बरदार, मोरा भैया जागीरदार है। और तोरे जैसे सच मोरे जोरे चौकीदार है। तोरे जैसे सच मोरे जोरे चौकीदार है। और सुनो। सुनाओ। सो गुलमा तोय बना ले हो, बादशाह बन के रे हो, अरा रा रा रे, बादशाह बन के। का बन के रे हो? बादशाह। बादशाह बन के? हाँ। हम लम्बरदार नो। और का? ए। ये तो गई काम से रे। ए, ए। काई? लंबरदार ने बादशाह बन गए रहे हो तुम। हाँ। तुम बादशाह बन जाओ। बादशाह बन गए तो है ही। तुम बादशाह बन जाओ। आजकल लुगाई वैसे ही बादशाह। अरे लुगाई कबहूँ नहीं बन सकत बादशाह। काय नहीं बन सकत? नहीं बन सकत। काय? नहीं बन सकत। अरे काय नहीं बन सकत? ईसा नहीं बन सकत कि बादशाह की मूछें होत। वाह। ये है अपन का बादशाह। ये है बादशाह, ये। ये है। ओ। सुन लो। वो तो ही नाश हो जा। अरे ज्यादा लगी बात ना करिए। नहीं तो क्या कर लेओ? ओ बादशाह, ज्यादा लगी बात ना करिए और नहीं उठ जे बीच बजरिया से। ये। हाँ। अरे ज्यादा लगी बात ना करिए। अच्छा। और नहीं उठ जे बीच बजरिया से। ओ लांबी की चोरी कर दे हो। अच्छा। बीत गई नरवरिया से। हाँ। ये चोरी कर दे हो, बीत गई नरवरिया से। ये है अपन का शेर। वाह रे शेर। हाँ। दिखा रहा हूँ। अरे चपर चपर जा चोंच चला रही। चपर चपर जा चोंच चला रही, सो देओ झोंकार लुगरिया से। मान जाओ। और मोखा तुमसी कई अक फिर रही। अच्छा। अरे मोखा तुमसी कई अक फिर रही, राम बचाए तो बंदरिया से। जय हो परमेश्वर। अच्छा, अच्छा। अरे मोखा तुमसी कई अक फिर रही, राम बचाए तो बंदरिया से। हाँ। लेकिन सुनो। सुनाओ। कि हम लौला चौकर जा थुथरी चलाओ। ये का करो? बता रहे का करे? काहे? ए हम लौला चौकर जा थुथरी चलाओ। और ज्यादा बाप की लाडली है सो मायके भाग जाओ। मायके काय भाग जाओ? काय भाग जाओ मायके? इत्ते तो देखो हमारे अंडर में काम करने पड़े। अच्छा। कहो सरपंच साहब। बिल्कुल नहीं। जो हम कहें वो करने पड़े। बिल्कुल नहीं करें। हाँ? वाह, तुम्हारे अंडर में। हाँ, 1:47 है। वाह रे गंगाराम। लेकिन सुनो, हाँ। ए गंगाराम, कि हम लौला चौकर जा थुथरी चलाओ, ये बात करो ढंग से, नहीं चूल्हे में जाने। लेकिन सुनो। का कह रहे? अरे मैं नोने नोने पुटवारो, ए मैं नोने नोने पुटियारो, ते बोलत काय को भंडी। ए मैं नोने नोने पुटियारो, ते बोलत काय को भंडी। और अगर हम अपनी पे आ गए ना, तो तुम्हारी शंख झालर सी बज जे है। और अगर हम अपनी पे आ गए, तो तुम्हारी कथरी सी हवाई खिंच जे। अरे मैं नोने नोने पोटियारो, तैं बोलत काय को भंडी। अरे तैं बोलत काय को भंडी, अरे यो असल जहर की हंडी। हमारे दद्दा इनकी शकल पे मर गए। जा शकल पे मर गए। हाँ, सही कह रहा, जो भी संगे गओ तो देख ले। दादा के लाजे इनकी शकल पसंद आ गई। हमारी मम्मी से बोले, बढ़िया है, एक नंबर की। हाँ, सही कह रहे। अरे मैं नोने नोने पोटियारो, तैं बोलत काय को भंडी, तैं बोलत काय को भंडी, ओ असल जहर की हंडी। ओ मोए ठाकुर बाबा भर आ रो। हाँ। मोए ठाकुर बाबा भर आ रो, मोरी कर दे आत्मा। लेकिन सुनो, कह रहे मोए ठाकुर बाबा भरे आ रहे। सुनो। हाँ। कि जो सौतराण का खाए रहो है, ये ऐसी चढ़ी जुआनी। वो खुद। हम सौतन तो देखत नहीं है। अच्छा। कबहूँ नहीं देखा। हाय, हाय। कबहूँ नहीं देखा। हम भाई अपना जो काम है, अपन काऊ की घरवाई तो हम देखते ही नहीं है। हाय, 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 हाय। अगर काऊ की घरवाई अपन खां देख लेवे तो ई में हमारी का गलती है? देख, हम नहीं देखा। अरे राम, भारी भोरो है लड़का। लेकिन सुनो। काय भैया, कबहूँ देखा? सुनो, कि तैं इतई काय का लोभ्याए रहो, माई पर जा ओ पाखंडी, ए माई पर जा ओ पाखंडी, तो तेरे सौत मारंडी। सुन रहे? हाँ। ए माई पर जा ओ पाखंडी, तोय तेरे सौत मारंडी, ओ तोय ठाकुर बाबा भर आए ना, मोय भर भर आ रही ठंडी। ए तोय ठाकुर बाबा भर आए ना, मोय भर भर आ रही ठंडी। लेकिन ए तू झांसी की रानी, मैं बामौर कला का राजा रे। हाँ। ए तू झांसी की रानी, मैं बामौर कला का राजा रे। जे राजा है। राजा के फटे फटाए बाजा। ए तू झांसी की रानी, मैं बामौर कला का राजा रे। और मिलना हो तो तिलोनी में आ जा रे। कहो भैया, ए मिलना हो तो तिलोनी में आ जा रे। अरे खोल के रखूंगा मैं किले का दरवाजा रे, खोल के रखूंगा मैं किले का दरवाजा रे। वाह रे गंगाराम, लेकिन सुनो। भाई साहब, जे आदमी हमारे एक ऐसे आदमी हैं, का कहिए, बहुत भले आदमी हैं, इतने भले आदमी हैं, एक नंबर के आदमी हैं। और ऐसे आदमी हैं कि जिते हमारे औरन के लाजे माला डलने होए, जिते स्वागत होने होए, हम औरन को कहूँ जूता टिकवा देवे। कोई ठिकाना नहीं है भाई साहब को, का कर डारे, का नहीं कर डारे। बिल्कुल सही कह रहे हैं। आज तक इनके लाजे कहूँ से एक न्योतो नहीं आओ। आसपास के आदमी, गाँव के आदमी इन्हें कोई न्योतो देता ही नहीं है, कोई नहीं देत। और ऐसो कोनो काज नहीं जात कि जी में भाई साहब बिना न्योते के ना जावे। कोऊ दे ना दे, इन्हें पतो भर पड़ जाए, जो उतई बैठे मिले। एक दिन बैठे, एक पंगत उठ गई, दो पंगत उठ गई, तीन पंगत उठ गई। हमने कहा, "काय भैया?" हमने कहा, "गंगाराम, और उठ काहे नहीं रहे, अफरे नहीं आ का?" बोले, "भाई साहब, अफर तो हम पहली पंगत में गए थे।" हमने कहा, "तो?" बोले, "हम तो जो देख रहे कि वो न्योते में लिखे तो कि खाना 4 बजे से 6 बजे तक है, हम तो 6 बजे को इंतजार है।" संग एक बगल में बोरा धरे। हमने कहा, "भैया, जो बोरा काय को ले आए?" बोले, "तुम पागल हो।" हमने काय? बोले, "तुम पागल हो।" हमने काय? बोले, "भाई साहब, पंगतन में आदमी बढ़िया 1000-1000, 1500-1500 के जूता पहर के आत। आदमी खाना खावे बैठ जा आराम से, बोरा भरो, चलो, एक साल का हो जात घर भर।" भाई साहब ऐसे हैं, कलाकार आदमी हैं, खानदानी कलाकार। सो पैसन के लालच में फंस के ओ दद्दा ने ब्याव करा डारो, ओ मोरे करे जो डेंगुर डारो। पैसन के लालच में फंस के दद्दा ने ब्याव करा डारो, मोरे करे जो डेंगुर डारो। ऐसे नहीं। हाँ। के मम्मी पापा ने का देखो, ए मम्मी पापा ने का देखो, मोरो ब्याव करा डारो। ए मोरो ब्याव करा डारो, ए जो घर ही मिलो ना घर वारो, ए मम्मी पापा ने का देखो, मोरो ब्याव करा डारो, ए घर ही मिलो ना घर वारो। लेकिन सुनो, हाँ। कह रही घर ही मिलो ना घर वारो। हाँ। हम बताएं? बताओ। मायके में मर गई गोरी कर कर मजूरी। ये नोने नोने बोली अच्छे से। हमने नहीं करी। सासी कह रहे थे, ए। सही तो कह रहे हैं। मायके में मर गई गोरी कर कर मजूरी। जैसे जैसे गाल चीकने हो रहे, उते फिर ते उसी पलपट परे। आओ। उते तो उसी लगत थी जैसे बेशरम खाई छिज्जा सी। आओ। अरे मायके में मर गई गोरी कर कर मजूरी, ओ चीनी ना दोफैया जेठ मास की ततूरी। कैसी जाती? आओ। अरे कटाई, कटाई, कटाई कैसी करती, कटाई? बस, बस भैया, हो गई कटाई। अब तो ही नाश हो जा। हमारे संग जात तो जो। हट। जात तो ना। मजूरी करे बे। हमने नहीं करी। ठटुअन में। अरे मायके में मर गई गोरी कर कर मजूरी, ओ चीनी ना दोफैया जेठ मास की ततूरी, ओ मोरे ते माल खा के मोटिया रही। इन्हें सब याद है। तनक तनक से लड़का वार को पतो है कि तुम ऐसी नहीं हती, हमारे ते आके मोटिया गई। अरे मोरे ते माल खा के मोटिया गई, ए गोरी धुंधिया गई। अरे रे गोरी धुंधिया गई। अरे रे हाँ गोरी धुंधिया गई। लेकिन सुनो, ऐसी नहीं। हाँ, कैसी आए? हमने नहीं करी मजूरी। तुमने मजूरी नहीं करी? नहीं। का करे, तसला डारे? हमने कछु नहीं करे। कछु नहीं। घर का तो काम नहीं होत, लेकिन सुनो। के मायके में खीर पूड़ी खाई तीन तीन बेर। सुन रहे? ए मायके में खीर पूड़ी खाई तीन तीन बेर। और तुम्हारे ते? कितनो पंगत मिल जात हुइए तो बैरानी सी गिरत हुइए। घरे पंगत काय हो? तू नास हो जा। और तू ही मर जा। लेकिन सुनो, ए मायके में खीर पूड़ी खाई तीन तीन बेर, और सासरे में रूखी सूखी रोटी मिल रही है एक बेर, सासरे में रूखी सूखी। का? ये तो एक बेर रोटी मिल रही। आओ। भाई साहब सही कहेंगे। अगर जी घर रूखी सूखी रोटी मिले, ऐसी अच्छी लगे का? हैं? रूखी सूखी रोटी खावे वाली ऐसी अच्छी लगे का? कैसी, कैसी रहे? हैं? कैसी रहे? ऐसी रहे कि उसे सिंगल फ्रेम। हाँ, हाँ। और तुम तो बढ़िया भात और कैसी पड़ेल चरक रही खा खा के, और कह रही रूखी सूखी मिल रही। हाँ, दवाई तो मिल रही। ए सासरे में रूखी सूखी रोटी मिल रही है एक बेर, सासरे में रूखी सूखी रोटी मिल रही है एक बेर। सुनो। ए पोल काय को खुलवा रे, के तो नहीं रे कुंवारे। अरे रे रे रे, के तो नहीं रे कुंवारे। अरे रे रे रे, के तो नहीं रे कुंवारे। लेकिन जे तो ऐसे है। लोटा बाट चौंक रे जा रहे। और मायके में जागत हो रही। अच्छा। लोटा बाट चौंक रे जा रहे। इनके मायके की बता रहे, सही में। लोटा बाट चौंक रे जा रहे, मायके में जागत हो रही, जागत हो रही, जागत हो रही। का हो रही? ताजी ताजी खाओ। ऐसी नोई। अरे मायके में जागत हो रही, ओ मोरे इते से नार ढो रही। ए!